जी पहले कहली मछली बना दती ले कहली मुर्गा बना दती ले कहली ना पकौड़ी बना द जब आई थी मैं के गोभी बेखे का बना के दी आसान हो जानी। अच्छा ठीक है भाभी मान ली हनी क्या तो हम फुआ के बोल करे और कल ब्याह करके हम अपने ससुराल चल जाए और फिर हम एजा आए तो हमरो कैसे न कहबू आगल बड़का मुंह लेके खाए खातिर रह जा जैसे कोनो बात नहीं करो काहे गलत सोची ना हमरा बारे में पागल हो गल हनी कितना बड़ी तो फुआ बड़ी है हमारा बहुत हमरा के मार फुए लगी हां जैसे रार फुए से हमरो फुआ यही से कहतन चली जा मिलजुल के काम कर दीजा कोनो बात के बुरा मान जानी होगा चल बात में उठाई बतावा हो नीचे ले चिल्लाता तनी का जाने कहां गोइल बैसन अंकितवा झोरा भारी ले ले बने करी के तो बुझाते नहीं के अरे फुआ अरे का रहते हो बोला तनी फुआ आ खुश रहो चिल्ला तनी नीचे ले मान कबे ले बोलत नहीं किसान फुआ भौजियो भौजी रे काजी हाथ पे कपड़ा खिलावा तरी हाय रुक जे बैठे देता तनी पानी ओनी लियाओ सन अपन भौजी के हां लेके आवा बोला ये कहा लगे नैहर में जब भाई भौजाई रहई सन भौजाई बड़ के कितना हमके मानत रहे आ एगो ई बाई सब ये कहा बेटा पतो के करा के करे ओलबा नैहर में उहे हाल बउए आ ससुरा में उहे हाल बउए हई बताओ न तो हम अपन भौजाई के कहला जब डरे भजिया भी गोल लगे लाई हम गोड़ा धो दे का करी अब बड़का में कपड़ा गोतले बनी ना लाई हम भूख ले सातु सने चललू का हाय बोला ना पोजीशन कोनो बात नहीं रो तो खाली दी तो गोड़े धो के मरत आदमी कठौत में बटुला में लिया वाला छिपा में तो तू हई कटोरा में लिया आइल बाड़ू तो थूकले सातवे नु सन तड़ू जा दिल्ली पानी पी ली चले नीचे गोड़ धोले पी ली पानी हां ली अरे हम जानते न बानी हो खिलवाड़ी आजकल के हो खतैसन सुनी ना फौजी ओ कनी ना कनी कहां बाबू हो सलू है वहां गोइल बनी तनी पता ना काची लिया बेरो रखाती ए भाभी आए काजी चिड़िया कहां रखलू ह चिड़िया गोड़वा ना धोलू बोला तनी ना कि सातु में का बोली ना फुआ नहीं जा लेके आवा त गड़िया जा बड़ा टकड़ी नीचे होई लेके आवा की देखो जब को तो हम गोड़ दबा तनी सी ना फुआ सुन तोरा के मान जान करे ले हां मान ली अरे हम ई तो देख कहिले लागो तो विधि काहे ना मान जान करत होई रे पत्थर सोटी का करते ओकर देह चलत तू दूसरा के मान जान करी लेके आवा त गड़िया फुआ आई कहत रही ना कि आवाज आ रही ना तो बड़का बड़का डिमांड हाँ बाप रे बाप इहे न बात बउए अब आइनी अपन नैहर आ भाई भतीजा लोग मांग देनी तो डिमांड हो गइल हो यही घरवा के दियवा हमनी के पराया हो गनी जा तब तू सोच तोर भौजैया हमरा के अगर कहती तो कल गोला तोरो के कही हां रखनी है बुची एनु अरे चुलिया मेरी चुलिया भी नहीं के दी हां तो हम तो जानते बानी तोरे लेकिन कुछ करते हो जवान जुआन हो गइल बाड़े अब तोरो बियाह करे के पड़ी ना बक फुआ अपन पास कहां कहीं हां असल वाले के ना देखे गुला हसन ना ना आ चाहे तो पढ़िया लिखिया बियाह शादी हो जाए आजकल के युग जमाना बहुते खराब न बा आ बियाह शादी हो जाए तो ठीके न बाउगे ना फुआ हम इंटर पास करम तब अपन बियाह और लवाड़िया कुछ ना लियाई उ लियाई ले आओ छो साल वाले कही तुम फुगाइल बे मुर्गा बनावे के ना तो हम कहम तो किच किचाए लड़का जने मौगी के हालत करे ना ओ में का नहीं मिला ना मिला न तैती सोनिए रहती सम जो हटक नहीं भौजी के कपड़ा पर अपना रख लेतन लुगा देख तोर माई रहे ना तो तोर माई नया ले लिया का बुआ अरे हाँ रे ये दादा हमर बेटा कहता रे माई ते असई को मतलब अभी बुढ़ाइल बाड़े अभी तक ते जवान जुआन बाड़े देख मंगल सूत्र के बनवा तो बनवाई 40,000 के अच्छा लेकिन बड़ा निकला था सुन भौजाई ले रहली ना कुल भाई ले कोई के बनवा ले आजकल के बिटिया टिटिया ले जाते सन भौजी के को कहीं ना कि भौजी हमर टिफिन में लंच में ना भुंजिया पूरी बना दे त कहीं ना हमरा से ना बनी अरे उ देख चोटी नहीं रे तोर माई रहे तो तोर माई के तो उहे दुख दे दे के मुंगा दिहलस तू तो लइका रह माई के जब याद आवेला ना फुआ तो लागेला कि बहुत रोई ना ज्यादा मत रो बाची हम बानी नु आइल बानी देख 10 दिन 15 दिन जब मन करे तदी रहब अब निमन खाना ना बनाओ थई सब बड़ी भात बना के रख दे साग भात ऐसे बना के रख देवेली सलुआ कहां बा बोलाओ और करले मुर्गा मंगवाओ तनी नो आ बना लिए खाइए मुर्गा का कैसे किन्ने तो मंगवाओ तनी चल उठ पुआ चल प्रे बापा गोलीटा है
कि हई खेत हौ खेत हम तो बना के खेत में लोग जिया जीवन। हाँ, अब मर्द के पहले ही सिखा दे के जी फुआ जी कुछ मांगम ना तो मत ले दे, लेकिन का करी मर्द तो हमरे के मांगे मतलब समझे नहीं के तो का करी। रुको बुढ़िया को पाई लगाई के पड़ी एगो ननद बाड़ी जब ना तब फुआ खाई बोलते हाँ बोलते जाके शिकायतें करते रहेली का करी कुछ समझ में नहीं आ। आज बना देम ना मार भात चोखा आ मरचा भूज देम राती के खा के। ए भौजी हाँ बुजी जी मने साया मांगा तरी कहां रखले बड़ो अपन साया हमार से होई काई ना होई दे दे दो मैं तो निकाल के गोदर दो ना भौजी। अब बाग बुजी जी मैं फीचर ना बेटे जी रो का गोदाम में तू करी ना जाई अपन माई के दे दे निकाल के। ठीक बा दे देते हमेशा गोसाले रहत ना बुजी जी गुस्सा नहीं की ना भौजी। सुनी ना ढर मम्मी जी के बेटे ना सहजन पटल फेंकल बा ओकरा के बड़ा देखी ना सारा बड़ा है लगे कि मम्मी जी रहती त पे रहती देवे का नहीं के त बहाना मत बना ठीक बा ना ले के दे दी फुआ जी पहनी ले ना लेके चल जी हां होत ना गेदरी लेके फटल बाटे ओई ले जाके फुआ के जाई किन के दे दी अपन दे वाला का लागत टे हम ना दे हम अभी नहीं खे हमें एगो सहे पे लेबनी देखे तो एगो सहे पे लेबनी एगो खींच ले बन तू और साया नहीं के पेट में रखा ले हम नया थोड़ी ना निकाल के दम देखे होगे बताओ हो हम नया ना पहनी ना। हां फुआ रुको ना कैसे पेट में से चुरा के लेके देता नहीं हम तो देख ना तोरा रे करमो ना छोड़ पहले बताए तनी होई रे तो जाता नहीं एगो जन छड़िए बाटे ना जन फिचरे निकल जाता ए अंकिता ये दादा अरे कने हुआ ये बुझाते नहीं खे ए दादा इकन के एगो बात नहीं की सुन है नहा ले बने करके खुद सोचे के चाहते तनी जाई फुआ जी के तेल लगा दही तनी बार झाड़ दही कुटी कुली कर दही पहले के पतो कैसे रही सन त सास ले ननद ले गोतनी ले कतना डेरात रही सन आ करे खातिर दम आगे आगे अगर हमनी के सास रही ठीक तो देखो त का करत है बरस करी हम त मीठा लेके जाइब जा अगर नहा के त पति आ कुल लेके तैयार हम जा तेल तो घोंसे के चाहिए इति करते आई करे के त बुझाते नहीं खे हैं ना हमारी ते कइले बस का फुदी चिला तनी कबे से रा बाप रे बाप ये जब से आई बेनो तब से कहते हाय कदा हाउ कदा साया फिस द साड़ी फिस द ब्लाउज फिस द तेल लगा द कितना हम करी एता तो सही हम अपन नहीं हो में ना कोई लोग हम ये बुढ़िया नकनका देले बिया हमरा के तेल बा पर मन का पार रख दे आ गोड़ में हाथ में डाना में लगा दे बुढ़िया हो सता अरे लियाओ रे बताओ कोबेले चिल्ला तनी लेके आई लिया भतीजियो का जन उ तो पढ़े ओड़े गोइल होई का करब आजकल के कोई बसा के अरे ये बैठा जानी हम हो छता गोरे छता पे लाइन लगा दी हम पीठे में घसो तो पीठी कुकुलाता का जने का है ला दी घसो हां तो नीचे सुता में तो कुकुलाई ना घर में सुता का करी आजकल तोहनिए जान लोग के राज बा हमर भौजाई इतना हमरा के दुख ना देले होई सन भौजाई तो एक के हाली लोटा के पानी खाना कुल पहुंचाई दरे पे एगो तू पतोहे बड़ू का जाने कैसे करत अड़ू घर में चल जाला मम्मी फुआ जी दी कितना कितना हो ओहा का पता ना कहां तड़ी के ट्यूशन जाता नहीं ट्यूशन जब आईली ना 4 बजे बोला ना एक बार शाम के बताई तरे चावल धो दी आ चावल धो के भरका दी आ वो करे के ना पीस के आ तनी बार पीठा बनाओ तो तनी चटक खाई नहीं के तो तू बुझा त छुनर मरले बाड़ू ऐसे तरह हाथ के चटक खाना नहीं खेला अच्छा ठीक बा फुआ जी बना दे हम अब तन दबाव तो छुअत के बाड़ू अच्छा दी दबा के आ तनी चटक बनाई ह ठीक ना अच्छा का जाने कैसे नतिया सलुआ पसंद करला मेहरारू के हाथ के खाना बहिनिन पे माइन पे झनक चलत रही निमन के बनले निमन के बनले आ तारा हाथ को कर का जाने कैसे निक लागेला अब वहां के सामने मत बोलो कि ज्यादा भाव खास ठीक बा जा तनी खाना वाना ले आवे जे बैठल बानी तने फुआ जी बोला कर यहां पर हो गेला अगर हमार पतोई रहतु न हमर भौजाई नहीं खे अगर हमार पतोई रहतु तो तारा के अंगूरिया पे नचा के सोच कइले रहती आ खाना लेके तनी जल्दी दी आओ तन डाड़ा लगा दी रात में बाद में रतिए के लगा दियो मन के कर बन त ठंडा जब लागता लगाई ना तो भात चढ़बे कर ये तो सूखे गल बाटे ले जाके एकरा मचाने पे फेंक देता ले पर तो ऐसे ही दबार बा जी जाके भगवान को ठोक दो पतन जी हां भाभी अरे कुछ छोड़ी अरे रख दे तनी मचलिया पर फुआ जी आवताड़ी फुआ
हाँ फुआ जी आवत है। कौन फुआ? बड़की फुआ तो छोटकी फुआ? फुआ जन बड़का बड़का डिमांड करेली। बड़की फुआ तो हमारा के बहुत माने ले। माने ली कि आवेली तो उजारिए के जाली हाई डिमांड करके हम खाई भाई खाई। तो कितना अभी बताइए का डिमांड करली बड़ी का? तड़ी खीर पूरी सब्जी बना दिया जा आइ तक खाई भूख लागल बा। हम भी जाते नहीं बना देवे, चला मिलके बना देम। जई बनाई हम जाते कुल में कपड़ा डालल छता पे हम ले ले हमें कपड़ा पसार के आवत नहीं, ठीक बा? नीचे जाके तैयारी कर। फुआ माने ली ना तो जई बना के खियाई तब। ठीक बा, हमें जाते नहीं बना देम। हां जाई बड़ा बड़ा लेकिन बोला करो। पर विश्वास बना जानी ना थोड़ी सी डिमांड करेली। हां तो जाके नई का साड़ी आप पहन ला, वही साड़ी कट पहन करी मत। एक के बाद